रतिया में हमारा आवे न निंदिया देखला न जानत नियाई के। रतिया में हमारा आवे न निंदिया देखला न जानत नियाई के। धोई के हाथ ससपिया संगे जाइबू कैसे के हम जुदाई के। धोई के हाथ जनपिया संगे जाइबू कैसे के हम जुदाई के। Presented by CBL DJ। कैसे के हम जुदाई के। RBN रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरिया चौक। कैसे के हम जुदाई के। लाखों में पापा तोहर दुल्हा खोजले बीन के। रहबू न खुशी चैन जात बारू छीन के। लाखों में पापा तोहर दुल्हा खोजले बीन के। रहबू न खुशी चैन जात बारू छीन के। पानी पछता तो बातें बुझात तोहरा से दिल लगाई के। मानी पछता तो बातें बुझात तोहरा से दिल लगाई के। धोई के हाथ ससपिया संगे जाइबू कैसे के हम जुदाई के। धोई के हाथ जनपिया संगे जाइबू कैसे के हम जुदाई के। Presented by CBL DJ। कैसे के हम जुदाई के। से आम सुना दर के कैलू तूरी जेठ हो। कहर जन विकास के कैलू एक सेठ हो। कैलू एक सेठ हो। राइटर चंदन के कैलू तूरी जेठ हो। कहर जन विकास के कैलू एक सेठ हो। रंजित राही गोलू रवि मर जाई जहर खाई के। रंजित राही नीतीश विकास मर जाई जहर खाई के। धोई के हाथ ससपिया संगे जाइबू कैसे के हम जुदाई के। धोई के हाथ जनपिया संगे जाइबू कैसे के हम जुदाई के। रतिया में हमारा आवे न निंदिया देखला न जानत नियाई के। रतिया में हमारा आवे न निंदिया देखला न जानत नियाई के। धोई के हाथ ससपिया संगे जाइबू